कहलकै रे जै समय में हम पोपीपुर में नित दिन डाली साज के दरिये बांझी के पूत दरिये मछली के काया दरिये। हाँ। ओहि समय में तू राजा चैया अगर हमरा कोन जतिह तो तोरा जोड़ा पूत अचमितपुर में हेतिह। आहा। समाज बाबा। हाँ। ओहि बात के गांठ बांधि लेलकै हमर रानी जी। अचमितपुर नगर में जोड़ा पूत भेलै लेकिन ए दुनिया संसार में नहीं रहलै गो। तो नहीं रहले ने तो सब आदमी एलिए ये चलो बेटा के दाह संस्कार क्या दहो जला दहो। हाँ जलेबो ने। समाज बाबा। हाँ। गुरु बाबा कहने गेले रे जे हम अहाँ के बेटा राजा चैया मर जात त अपना बेटा के आग में नहीं जलेबै, नहीं पानि में फेंकबै, नहीं मट तर में दबेबै। ई राजा केहन छै हो? राजा। हाँ हाँ। हे हो मरल बेटा के नहीं अछमीत नगर में। राजा। हाँ समाज बाबा। मरल बेटा के नहीं राखो, चलो मरल बेटा छ, मरल बेटा के दाह संस्कार कह दो कि तो धर्म कर्म बचल रहता। समाज बाबा अपने समाज 10 भगवान है छे। हाँ। अपने के वचन के हम नहीं काट सके छे। गुरु बाबा के खसी नेतल हम नहीं दिलिए, ओहि कारण हमर बेटा मर गेल। अहाँ कहै छियै जला देला, कदापि नहीं हम जला सके छियै। ए हो राजा जो न जलई भा। हाँ हाँ। आग में न जलई बात चलो, आग में न जलेबो तो चलो मिट्टी में दफना दिहो। समाज बाबा। आओ। अपने हमरा अचमितपुर नगर में जे सजा देबै हम भोगै ले तैयार छै, लेकिन बेटा के नहीं जलेबै, नहीं फेंकबै, नहीं पानि में देबै। राजा। हाँ हाँ। हे हो दुनिया समाज के रीत के नहीं बदला, जेकर मृत्यु होइए ओकरा दाह संस्कार कह के कर्म क्रिया करल जाय छै। आ बेटा के मरल बेटा के राखबो अनर्थ हो जेतै, धर्म नाश भए जेतै धर्म। समाज बाबा। हाँ। अपने कभी रानी से पूछ लियो। रानी। हाँ समाज बाबा। ए हे रानी बेटा मर गेला, चलो चलो घाट पर बेटा के दाह संस्कार कह दिहो। समाज बाबा। अचमित में गुरु बाबा कहने गेले कि हे राजा हे रानी, इस संसार में कतबो भारी दुख पड़त लेकिन ने बेटा का आग में जलई हो ने पानी में भसई हो। रानी। रानी। हाँ। जो मरल बेटा के दाह संस्कार नहीं करबो धर्म नाश भए जेता, कर्म नाश भए जेता, ई महल अटारी सब ढह ढन बना जेता। धर्म के नाश नहीं करी रानी, चला चला घाट पर बेटा के दाह संस्कार कह दो। आ नहीं दाह संस्कार करबो तो चलो गंगा में फेंक दिहो। नहीं पानी में फेंकबे समाज बाबा, नहीं मिट्टी में दफनेबे, नहीं आग में जलेबे। रानी है आया अछमीत नगर में मांगल भी कोई नहीं देता। लीलाधारी मालिक। राजा से रंग भै जेता, महल अटारी सब ढल ढन बना जेता, हाथी हंसार में मोड़ जेता, घोड़ा घोड़सार में मोड़ जेता। हे हे पागली के हे हे रानी है पागली के भी है सा। हे हे हैता अछमीता। है नगा है नगर में। समाज बाबा। रानी, हाँ। बेटा के दाह संस्कार नहीं करबा तो पगली बन जेबा, पगला बन जेता राजा। आहो। धर्म नाश हेता, कर्म नाश हेता, तोर विनाश भए जेता। चाहे कुछ भा जाए, लेकिन समाज बाबा, हमने बेटा के अग्नि में जलेबे ने पानी में भसेबे। नहीं ने भसेबा? नहीं समाज बाबा। आप की करल जे मरर? आब एकरा की करना छै? की? एहि राजा के जे छै ने, राजा से रंग बनेने छै। राजा। आब एहि राजा के ए राजा। हाँ समाज बाबा। पागल राजा, दिमाग तोरा नहीं छा कि जे बेटा मर जाइए ओहि बेटा के दाह संस्कार होइ छै? समाज बाबा। आबो तऽ बात मान ले। अपने हमरा कौन सजा देबै अचमितपुर नगर? ए राजा। हाँ हाँ हाँ। आखिरी बेर समय छौ। जो बेटा के दाह संस्कार कह देबह ने त राजा के राजा रह जेबह, नहीं त राजा से रंक भए जेबह, पगला भए जेबह, पगला। समाज बाबा। हाँ। अपने आर के इतना जिद छै तऽ हम अब कदापि नहीं जला सकै छियै। हमरो जिद छै कि हम नहीं जलेबै। अरे की राजो। हे हो मानी हा हे हो राजा हो मानी हो बचनिया। मान जा राजा। एकदम नहीं समाज बाबा मानो। मान लिहा राजा हो, ए हो राजा, मानी हम चनिया छमित में। ए हो मैन लिहा समाज मर के हो बचनिया न हो। ए हो मैन लिहा जुदीना, ए हो राजा, ए हो मैन लिहा हमरो ये ओ बच्चा। ए, राजा। हाँ समाज बाबा। ए, एकर सब वस्त्र उतारि ले, पागल बना देबै। बेटा के दाह संस्कार नहीं करते त नगरी से निकाल देबै, गाँव समाज से बाहर देबै। राजा। हाँ समाज बाबा। खोले के बेर में कह रहा ये कि बात का मान ले, राजा के राजा रहे जब, धर्म रह जेता, धर्म बच जेता, कर्म बच जेता, तोर विनाश नहीं ता। समाज बाबा, अपने हमरा जे सजा दै छियै, भगवान के या मंजूर छै तऽ हमरो या मंजूर छै। समाज बाबा। राजा। हाँ हाँ। नहीं न मानबो? एकदम समाज बाबा, हम मानै लए तैयार नहीं छियै। ये हो मांगल भीख ऐ अक्षमित नगर में। आहा। कोई देनहार नहीं हईता। राजा से रंग भैज भ पगला के भेष हईता राजा। समाज बाबा, अपने हमरा जस जे सजा देलिए, अगर भगवान के मंजूर छै तऽ 10 आदमी के तऽ हमरो मंजूर छै, भगवान के मर्जी। राजा। हाँ हाँ। आया अक्षमित नगर में तोरा बाहर दलिए, ककरो कना तू नहीं जा सके छ, न ककरो कुआं में पानी भर सके छ, न ककरो कल में पानी पी सके छ, न ककरो से एक मुट्ठी भोजन मांग सके छ। ठीक छै समाज बाबा, अपने के आदेश छै तऽ एकदम नहीं मानि सकै छियै हम। राजा जो ककरो कल प देखब, ककरो कुआं प देखब। आहा, हे भगवान। राजा जे कर्म ए दुनिया संसार ए अछमित में कोई न कहीं हेता से कर्म ई समाज तोरा करता। ठीक छै समाज बाबा, अपने के आदेश पर कायम रहबै हम। भैया भैया माय के गला पकड़ के कनिया कानै छै हो भैया। हे हो भैया, भैया माँ के गला पकड़ के कनिया दिलरी में काने हो भैया। संत श्रोमणी श्रोता बंधु, सतयुग के बात छिए। सतयुग में बेटी जो विदाई हो रहा है तो विदाई के समय में माई के गला पकड़ के बेटी काने। सतयुग में बेटी काने, माई के गला पकड़ के बेटी के कानब सुन माइयो काने। तो माई के कहेगी बेटी, बेटी कथी ले काने छे? तो बेटी कहे छे गे माँ, तो हमर नहिरा माय छुटिए न रहले। तो सतयुग में माय कह रहे गे बेटी, हे गे बेटी, भाई न छुटतो भतीजा न छुटतो तोरा नगर में छुटतो गे बेटी। हे गे बेटी, हे गे बेटी गे दिलारी में पापा के प्रेम तोरा सब दिन है मिलतो गे बेटी। बेटी से my कहे छे गे बेटी कथी ले काने छे? विदा भए के जाय रहले ये खुशी खुशी जो ने हमरो कथी ले कनाबै छे? सतयुग के बात छिए बाबूजी। बेटी विदाई के समय में भैया के पैर पकड़ के काने, बाप के पैर पकड़ के काने बेटी। सतयुग में बेटी के विदाई के समय में my ज्ञान धरे गे बेटी, बेटी ससुराल के जा रहले ये तोर नहीं छुटलो मैं। धर्मराज बाबा इस संबंध बड़ा अजब से बनिल के ये। सतयुग के my कहे छे गे बेटी, जाय ना हमें my छियो ने तो तोरा ससुराल में सासू दल को ये धर्मराज बाबा सास के my समान मानी है, आ तोर ससुर जे छौ पिता के समान छौ, दियर भाई के समान छौ, ननद बहिन के समान छौ, बाप भैया भतीजा के समान मानी है सबके बेटी। बेटी जाय छौ तू पिया के दलान, पापा के पाग राखी हो। बेटी जाय छौ तू पिया के दलान, पापा के पाग राखी हो। पाग राखी हो बेटी, पाग राखी हो बेटी, पाग राखी हो। बेटी जाय छौ ससुर के दलान, पापा के पाग राखी हो। और की कहे बुढ़िया ये सासू के चरना दबई है। हेलो। बुढ़िया ये सासू के चरना दबई है। बेटी जाय छौ ससुर के दलान, पापा के पाग राखी हो। बेटी जाय छौ ससुर के दलान, पापा के पाग राखी हो। बेटी जाय छौ ससुर के दलान पापा के। ए, बोलो बोलो जगत जननी जगतारणी की जय। आगे बाइना दुर्बल भैया दुआरा पर अइलो। अइबे करलौगे बहिना। आगे बहिना। दुर्बल भैया दुआर पे अइलो। यही पे कैलौके बहिना। आगे बहिना। दुर्बल भैया मिलल अइलो। विपत्ति के डर में गे बहिना। आगे बहिना। दुर्बल भैया मिलल अइलो। यही पे कैलौके बहिना। आगे बहिना। एक बेरा याद के बेटा करले बहिन। दुर्बल भैया के बहिना। आगे बहिना। आगे सोहदारी दुर्बल भैया मिलल आयो। मिलियल गे बाना। आगे बाहिना। दिलियो या बाजा। एक बेर आई है। अपन दुआरिया के गे बहिना। ए बहन जी आगे लागै छै द्वार पर भैया चलि एलै। त की करबी भैया के? चल भैया कला के नया बंगला में बैसावन देबे भैया। ए हो भैया। हेलो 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 भैया आ सलखी। खड़ा हो। चलो भैया। तोरा ल तोर बहिन नया बंगला बनेलको भैया। हमरा ला हमर बहिन नया बंगला बनेलकै। हाँ भैया। ठीक छै, चल सोलखी दाय। ए यो चलियो में चलियो ये भैया जी। ए हो चल चल हो भैया। सहोदरा चल हो नया बंगला ये आ ओ ए हो चल चल भैया। सोहदरा जइया ए हो नया बंगला में हो। आ हे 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 आ ए हो झुमिया में गेली ये भैया जी। सहोदरा जुमला हो नया बंगला आ ए ओतऽ बैठो। हो एने घुरो ने। ए हो दुनिया में गेलिए भैया। ए हो दुनिया में गेलिए भैया। सोहदरा चुपल हो नया बंगला हो। आहा ए हो आजू एक दिन बाजुबल भैया। हाँ बहिन। भैया बड़ा देर से तू अकल हेबो, तोरा भूख लाग गेल हेतौ भैया। हाँ सहोदरी। रुको भैया, भोजन ला के आबै छी। हरे राम हरे राम। भैया हाँ सोलखी। तोरा लग तोर बहिन 56 प्रकार के भोजन बनेल। आ भैया हाँ सोलखी दाय। इतने टा नहीं भैया, बड़ा खुशी के बात छै। की खुशी की बात छै सोलखी दाय? ए हो भैया, तोरा बहिन परसौत भेलो, तोर बहिन तोरा भगना भेलो भैया। हमरा भगना भेलै यार। हाँ भैया, बड़ा खुशी के बात छै। बहुत खुशी के बात छै सोलखी दाय। भैया हाँ। देखै छै पछिया लहा लह करै छै भैया। ए हो भैया। हाँ। पछिया देख लहा लह करै छै भैया, बहिन के परसौत में हवा लागि जेतै। आ हे गे सोलखी दाय। देखो पछिया कते बहै छै। हे गे दुर्बल कया छै। भैया हाँ। ए हिसाबे ला डोर बांट के एगो टाट लगा दो एने से। हे गे सोलखी दाय। हाँ भैया। हे गे दुर्बल कया छै, लहू पीज के बमार छै। हे गे केना हमे सब तोर बाँटबै? भगवान हो। केना हम 5 हाथ के टाट बान्हबै? भैया, नहीं तो बहन के देखे छो, धुइया धुकुर भेलै। एक सलकी परसौत के धुइया भर के भरल छो। एक सलकी, हम सोचलिए कि पंपापुर बहिन कुन जबै दुर्बल कयाल के। हे गे हमर बहिन जय मैं 6 महीना हमरा बिलमाय के राख लेतै। भगवान हो। हे गे सलकी दाय, कोढ़िया बीमारी देख के तोरा यार के अपमान कैल है यार। नहीं भैया। आगे बाहिना। भैया। हाँ। बहन नहीं आबि सकता भैया। बहन नहीं आबि सकता है। केना परसोत में हवा निकले तो ओस देखे छै कते गिरे छै। हे गे यार।